قارون حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام جي زماني ۾ هو، وڏي پئسي وارو هو، دنيا وارو هو، دولت وارو هو. جڏهن حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام، توجه کپي ڪجهه سمجهائڻ چاهيان ٿو، جڏهن حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام قارون کي دين جي دعوت ڏيڻ آيو ته قارون چڙي پيو، ڪو چڱو جواب ڪونه ڏنائين. حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام موٽي ويو. ڪجهه ڏينهن کان پوء قارون حضرت موسيٰ ڏي نياپو ڪيو ته مان سڄي راڄ جي دعوت ڪئي آ، سڄي قوم پهتي آ، تنهنجي لاء منبر سجايو اٿم، هاڻي اچي واعظ ڪر ته سڀ ماڻهو ٻڌن. حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام کي ڏاڍي خوشي ٿي ته سڄو راڄ گڏ ٿيو آ، سڀني کي الله جو نالو سمجهائيندو. ڏاڍو سٺو موقعو آ. حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام کي اها خبر نه هئي ته قارون ڪا بدمعاشي ڪئي آ. قارون ڇا ڪيو جو هڪڙي بازاري عورت کي، هڪڙي فاحشه عورت کي گهرايائين، ان کي ڌمڪيون به ڏنائين، ان کي ڏوڪڙ به ڏنائين. يا ته ان کي گهٽ چئو يا ان کي ڦيرايو. ته جڏهن موسيٰ عليه الصلوة والسلام منبر تي ويهي واعظ ڪرڻ شروع ڪري ته تون اٿي حضرت موسيٰ تي زنا جي تهمت هڻجانء. راڄ گڏيل هو. حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام آيو، منبر تي ويٺو، واعظ شروع ڪيائين، ٿوري دير گذري، راڄ جي وچ ۾ اها فاحشه عورت اٿي بيٺي. چوڻ لڳي، ڪهڙي منهن سان ٿو واعظ ڪرين، ڪلهه مون سان زنا ڪئي ٿي. الله جو نبي، معصوم نبي، بي گناهه نبي، منبر تي اٿي بيٺو، جلال ۾ اچي ويو. ان عورت کي چيائين، ڇا ٿي چوين؟ عورت جي جان ۾ ڏڪڻي پئجي وئي. چي مان کان غلطي ٿي وئي مون کي معاف ڪر موسيٰ مان کي معاف ڪر. هن قارون مان کي چيو مان کي ڌمڪيون به ڏنئي مان کي ڏوڪڙ به ڏنئي مان پنهنجو ڪارو منهن ڪيم تو تي غلط الزام هنيم راڄن جي وچ ۾ موسيٰ تون بي گناهه آن مان غلطي ڪئي ٿم مان کي معاف ڪر موسيٰ الله جي واسطي مون کي معاف ڪر موسيٰ مان کي معاف ڪر الله جي واسطي مون کي معاف ڪر. حضرت موسيٰ عليه الصلوة والسلام قارون جي طرف تڪيو. ته هو ٽهڪ پيو ڏئي ته اڄ توسان گهٽ نه ٿي آ. حضرت موسيٰ ڪليم الله الله سائين کي عرض ڪيو مولا جيڪڏهن مان تنهنجو سچو نبي هان ته منهنجي مدد ڪر. الله سائين جي طرفان نياپو آيو موسيٰ مان ڌرتي کي تنهنجي تابع ٿو ڪيان ڌرتي کي جيڪو حڪم ڪندين ڌرتي تنهنجو حڪم مڃيندي. حضرت موسيٰ ڪليم الله ڌرتي کي چوي ٿو يا ارض خذيه يا ارض خذيه يا ارض خذيه اي ڌرتي هن ظالم کي ڳهي ڇڏ. ڌرتي هن کي ڳهڻ شروع ڪيو. گوڏن تائين زمين ۾ ڌسجي ويو. هاڻي اکيون کليس. حضرت موسيٰ کي ايلاز ٿو ڪري، مان کي معاف ڪر، موسيٰ مون کي معاف ڪر، موسيٰ مون کي معاف ڪر. حضرت موسيٰ فرمائي ٿو، ظالم تون معافي جي قابل ناهين. حضرت موسيٰ زمين کي حڪم ٿو ڪري هن کي ڳهي ڇڏ. چيلهه تائين زمين ۾ ڌسجي ويو. رڙيون ٿو ڪري. حضرت موسيٰ کي منٿون ٿو ڪري. ايلاز ٿو ڪري، موسيٰ مان کي معاف ڪر، موسيٰ مان کي معاف ڪر، موسيٰ مان کي معاف ڪر. حضرت موسيٰ ٿو فرمائي، ظالم تون معافي جي قابل ناهين. حضرت موسيٰ زمين کي چوي ٿو هن کي ڳهي ڇڏ. گردن تائين زمين ۾ ڌسجي ويو. رڙيون ٿو ڪري، موسيٰ مون کي معاف ڪر، موسيٰ مان کي معاف ڪر. جناب موسيٰ ڪليم الله فرمايو، تون معافي جي قابل ناهين. زمين کي حڪم ٿو ڪري هن کي ڳهي ڇڏ. قارون زمين ۾ ڌسجي ويو. غرق ٿي ويو زمين ۾. جڏهن غرق ٿي ويو. الله سائين فرمايو، موسيٰ! توکي ڪيڏا ايلاز ڪيائين توکي رحم نه آيو؟ توجه آهي توهان جو؟ الله سائين فرمايو موسيٰ ڪليم الله کي، موسيٰ توکي ڪيڏا ايلاز ڪيائين توکي رحم نه آيو؟ موسيٰ مان کي پنهنجي عزت جو قسم، پنهنجي عظمت جو قسم، پنهنجي قدرت جو قسم، پنهنجي ڪبريائي جو قسم، مان کي پنهنجي رحمت ۽ مهرباني جو قسم، اهو ظالم توکي ايلاز پيو ڪري، توکي سڏ پيو ڪري، اگر هڪڙو دفعو مان کي سڏ ڪري ها ته ڇڏي ڏيانس. جهڙو به آن الله جي دروازي تي موٽي اچ بخشجي ويندين توبوا الي الله توبة نصوحا. ساڳيو موسيٰ ڪليم الله. حضرت موسيٰ جي زماني ۾ مينهن نه پيو پئي. کوڙ سال ٿي ويا برسات نه پئي پئي. ڏڪر پئجي ويو. ڍور مرن پيا، ماڻهو لڏن پيا. حضرت موسيٰ جا امتي آيا حضرت موسيٰ جي خدمت ۾، سائين الله کي عرض ڪر ته الله مينهن وسائي. फरमाई निकिरो ॿाहिरि त मैदान ते हली मींहं जे लाइ दुआ घुरूं। 70,000 उम्मती हज़रत मूसा सां गॾु निकिता। चटेल मैदान ते मूसा कलीमुल्लाह रोई अल्लाह खां दुआ घुरी, मींहं जे लाइ रब खे अर्ज़ कई, मौला बरसात नाज़िल फरमा, रहमत की बरसात नाज़िल फरमा, रहमत जो मींहं नाज़िल फरमा। माण्हुनि आमीन चई। अल्लाह साईं जे तरफ़ां न्यापो आयो, मूसा तोसां गॾु जेके 70,000 माण्हू आया आहिनि न, उन्हनि में हिकिड़ो अहिड़ो बि आहे जेको बदतरीन क़िस्म जो गुनाहगार आहे, मुंहिंजो बाग़ी आहे। दुनिया जहान जो कोई अहिड़ो गुनाह कोन्हे जेको इन न कयो हुजे। 40 सालनि खां वठी मुंहिंजो बाग़ी बणियो बीठो आहे, मां उन जे करे कावड़ियो आहियां, मींहुं बंदि कयो अथमि। जेसीं ताईं उहो तव्हां खां जुदा न थींदो तेसीं ताईं तव्हांजी दुआ क़बूल न कंदुसि, मींहुं न वसाईंदुसि। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह साईं खे अर्ज़ कयो, मौला ॿुधाए उहो कहिड़ो आहे त मां उनखे कढां। अल्लाह फरमायो नालो न ॿुधाईंदुसि, बसि तूं इहो ऐलान कर त हिन ख़ल्क़ में हिकिड़ो अहिड़ो माण्हू बि आहे जेको अल्लाह जो बाग़ी आहे, ज़बरदस्त मुजरिम ऐं गुनहगार आहे। 40 सालनि खां वठी हुन रब खे नाराज़ कयो आहे, उन जे करे अल्लाह साईं काविड़िजी पियो आहे, मींहुं बंदि थियो आहे। जेसि ताईं उहो न निकिरंदो, मींहुं न वसंदो, तूं ऐलान कर त उहो अलॻि थिए। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह साईं खे अर्ज़ कयो, मौला माण्हू तमामु घणा आहिनि, मुंहिंजो आवाज़ सभिनी ताईं कीअं पहुचंदो? अल्लाह साईं फरमायो ऐलान तूं कर, आवाज़ मां पाण ई पहुचाईंदुमि। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम ऐलान कयो, अल्लाह आवाज़ सभिनी ताईं पहुचायो। उन हमराह खे खुखी त वई त आहियां त मां, पर त बि ॾिसे पियो त मतां को ॿियो निकिरे। हेॾे ॾिठई, हेॾे कोई कोन निकितो, पक थियसि त मां आहियां। हाणे दिल जो दिल में अल्लाह साईं खे ऐलाज़ करणु शुरू कई, मौला मूंखे माफ़ कर, मौला मूंखे माफ़ कर, मौला मूंखे माफ़ कर, मूंखे नंगो न कर, मूंखे उघाड़ो न कर, मूंखे रुसवा न कर, मूंखे ज़लील न कर। ओ मुंहिंजा अल्लाह, 40 सालनि ताईं मुंहिंजो ढक ढकियो थी, मूंखे अॼु बि मौक़ो ॾे। दिल जो दिल में अल्लाह खे अर्ज़ थो करे, ऐलाज़ थो करे, मिनथूं थो करे, मौला वाइदो अॼु खां पोइ मां को गुनाह जो कमु न कंदुसि, मूंखे हे मौक़ो ॾे, लास्ट चांस खपे, आख़िरी मौक़ो खपे। मुंहिंजा रब मूंखे उघाड़ो न कर, मूंखे ज़लील न कर, मूंखे माफ़ कर, अॼु खां पोइ मां बदमाशी न कंदुमि। उहो दिल जो दिल में अल्लाह खे मिनथूं थो करे। होॾां हज़रत मूसा जी रड़ ते रड़, इहो चंडो निकिरे छो नथो? इहो आहे कहिड़ो? माण्हू था मरनि इन चंडे जी चंडाईअ जे करे, हे निकिरे नथो। निकितो त कोई कोन। थोरी देरि गुज़री त बरसात जारी थी वई, मींहुं शुरू थी वियो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह साईं खे अर्ज़ कयो, मौला निकितो त कोई कोन, तुंहिंजे ज़ात त ईअं फरमायो त जेसि ताईं उहो चंडो न निकिरंदो तेसि ताईं मींहुं न ईंदो, निकितो त कोई कोन, मींहुं त अची वियो। अल्लाह साईं फरमायो, मूसा जंहिंजे करे बरसात रोकी हम, उन जे करे मींहुं वसायो अथमि। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, रब मूंखे ॻाल्हि सम्झ में न आई। अल्लाह साईं फरमायो, मूसा उन दिल जो दिल में अहिड़ी त तौबह कई, अहिड़ी त तौबह कई, एॾा त मूंखे ऐलाज़ कई जो मूंखे बि हया अची वियो, मां बख़्शे छॾियोमांसि। हज़रत मूसा कलीमुल्लाह अल्लाह खे अर्ज़ कयो, मौला भला हाणे त ॿुधाए कहिड़ो आहे, मां ॾिसां त इहो आहे कहिड़ो। अल्लाह साईं फरमायो, मूसा जॾहिं गुनाहनि में गतो पियो हो तॾहिं उघाड़ो न कयोमांसि, हाणे त बख़्शो अथमांसि, हाणे उघाड़ो कीअं कंदोमांसि? तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा, ईअं तौबा कयो जीअं तौबा करण जो हक़ आहे। मदीने जे मीर फरमायो, फुज़िलतु अलल अंबिया बिसित्तिन ऊतीतु बिजवामिल कलिम नुसिरतु बिर्रुब उहिल्लत लियल गनाइम जुइलत लियल अर्ज़ मस्जिदन व तहूरा उर्सिलतु इलल खल्qi काफ़ा व खुतिम बियन नबिय्यून। मुंहिंजा साईं फरमायो, मूंखे कुझु अहिड़ियूं शयूं मिलियूं जेके ॿियनि नबियनि खे न मिलियूं। हिकु त मूंखे जवामे उल कलिम अल्लाह साईं अता कया, लफ़्ज़ थोरा ऐं मतिलबु तमामु वॾो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, गनीमत जे माल खे अल्लाह साईं मूंखे हलाल करे ॾिनो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, सॼी धरतीअ खे अल्लाह साईं मुंहिंजे लाइ मस्जिद बणायो। अॻियनि नबियनि जे ज़माननि में इबादत जूं जायूं मख़सूस हूंदियूं, उन्हनि खां ॿाहिरि इबादत न थींदी हुई। इहा सहूलत आका जे करे हिन उम्मत खे नसीब थी आहे। जो जेकॾहिं को हारी को मज़दूर पंहिंजे कम ते आहे, ॿनीअ ते आहे, मस्जिद वेझी कान्हे, ॻोठ खां परे आहे, शहर खां परे आहे, निमाज़ जो टाइम थी वियो, उते वुज़ू करे काबे ॾे मुंहुं करे निमाज़ पढ़े, रब थो फरमाए जीअं मस्जिद वारी निमाज़ मां क़बूल कंदो हां, ॿनीअ वारी निमाज़ बि ईअं क़बूल कंदो हां। अल्लाहु अकबर कबीरा। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो मांखे कुझु अहिड़ियूं शयूं अल्लाह साईं अता कयूं जेके ॿियनि नबियनि खे नाहिनि मिलियूं। ऊती तो बिजवामिल कलीम नुसिरतु बिर्रुब, ॿियो मांखे अल्लाह साईं वॾो रोब ॾिनो। चओ न सुभान अल्लाह। इन जमात खे पाक पैगंबर जे कदमनि जे सदके अल्लाह रोब ॾिनो। खुदा जो कसम, को बिदती को मुशरिक को दीन जो बाग़ी, अमरीका खे कंहिंखां भउ कोन्हे, बुश खे कंहिंखां भउ कोन्हे, बिलेयर कंहिंखां कोन थो डिॼे, पर हे देवबंदी जोधा जवान हिननि जे अज़मत खे सलाम कर, जो पाक मोहम्मद करीम जे कदमनि जे सदके अल्लाह हिननि खे बि रोब ॾिनो। नारे तकबीर, जमीयत उलमा इस्लाम। अल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो हिक त मूंखे अल्लाह साईं जवामिउल कलिम अता कया, लफ़्ज़ थोरा मतलब वॾो, ॿियो अल्लाह साईं मूंखे रोब अता कयो, टियों अल्लाह साईं गनीमत जो माल मूंखे हलाल करे ॾिनो, चोथों अल्लाह साईं सॼी धरती मूंखे मस्जिद बणाए ॾिनी।